गजानन हे बंदे गजानन बंदे गजानन मथारे लागिछि प्रभु खंडी चंदन आज मठारे हुआ प्रसन्न हे गजानन आज मठारे हुआ प्रसन्न। बंदे बसुमती माघे न बिनती बेड़ी रही अछि मालो ना गणपति तोर पाद को कटी जुआर लो भगवती तोर पाद को कटी जुआर। बंदे ठाकुराणी मा जगत जननी कामुंडे खाई बुल तू गुड़ पानी आज फिटेई कही दे बाणी जगी छे प्राणी आज फिटेई कही दे बाणी। चल चल बंदे तर तारिणी मा दुई भौणी फिटेई कही भुबाणी जगी छे प्राणी आज फिटेई कही भुबाणी लो जननी आज फिटेई कही भुबाणी। साला साला बादे कुमान अवसर घेरी लमाम अवसर घेरी बजारे ढोलिया टुई भरी की भरी आज घेरा मारी नाचिबी रे ढोलिया आज घेरा मारी नाचिबी। राधा रानी किलो मारा बाउल मेड़ी कौ दिनु जननी लो सुख पाइनी आज घेरा मारी नाचिबो किलो जननी आज घेरा मारी नाचिबो। घुम घुम बाजो थिला घुमुरा ना दो केड़े गमतरे जननी लो पकाऊ बादो आज बादरे रखिलु पाद लो मंगला आज बादरे रखिलु पाद। सला बयसिल मा काकुड़ी कसी डम्बुरु धर मालो जाइथिले रसी आउ आगरु देखिथिले लो कला मुरती तर आगरु देखिथिले लो कला मुरती।
डम्बुरु तर लोमा डम्बुरु तर कंपी उठई मासुर असुरंकर आज दरिद्र को देखा देलो दरिद्र माता आज दरिद्र को देखा देलो दरिद्र माता के कहे जननी लगे उठू जात लमा के उठू जात अधे नारी कुलमा अधे पुरुष आउ नाम देले कि समय हस जननी आउ नाम देले कि समय भगवती भारती माँ देवी नमस्ते माँ देवी नमस्ते भैरवी बनमल उड़ुची जगते मते भया लागू अछि चिते भगवती मते भया लागू अछि चिते माला दसराई लो मामालु आने खाओ फल मेल पिउ मा झरण पानी आज ग्रामे ग्रामे ठाकुराणी माता कालिका आज ग्रामे ग्रामे ठाकुराणी हाय रे बालुका किसमें डाकिले रे मते एते बड़ खरा बळे किस ହେଲା रे सब कोई लाइक सब मालो ए मां मु को भूल गले खरा दू दिया खरा तो पळे मो पिल मालू देइनु रे कोन देइनु कोन देइनु हां एबे चैत मास रे आदे कलु अखा बांधी रखि देलु देइनु ओ साओ से कोन कहू अखा बांधी रखि दैछु हे रे तरे आदे कलु तम बारे कनी हो गई छे साओ तम बाहर कानी मो गाई छे नाइ रे मूर्ख मुग मुग हेची मा कइला मो कइनी मा कइला मो कइनी କହିଲା ଚୈତ୍ର ମାସରେ ଆଦାୟ କଲୁ ଅଖାରେ ଭରି ରଖିଦେଲୁ ମୁଗ ମୁଗ छी छी ଅକାରୁ କାଢିକି ଦେଇनु ରେ मालो हां मो जथ क्षमा करे मो साउकार रो भूल नाइलो मा हां मोर रातु बात गली मोर हत्ती गलानी हां मु एबे देई देबी देई देबो हां नले बरपड़ी बसंत पकेई देबी ए मा मु खु चापी चापी खाई देबी लो मते केली करछु रे तहरे निया मार देबी ए मु के गाड़ी फाइव स्टेशन गाड़ी आनी भेज देबी हाय रे मूर्ख ओ मा चंडालुनी किसबे डाकिलु रे माने काना चित्रे पांदन जग ए माने मा हो सत कथा हां एतो जाई मोर मन थिला पचर पचर किसम पळे बेला हलानी ए म भूक ताना छि बेस दूर रह चलती रे म बेला हलानी पचर जल्दी मा मोर लो भारी दुख रे अछिलो मा हां हाथ बोला ना ना कदली खाऊ कुलो ना एप्पल खाऊ कुलो ना पळे रे पटी रे टुलिया ए रो ए याला मा हां
ଭାରି କଷ୍ଟ ଲାଗୁଛି ମା 14 ବର୍ଷ ହେଲା ହେଲି ଯେ କିଛି ଗୋଟେ ହେଇନି ଲୋ ମା ହେଇନି ମତେ ଭାରି ଦୁଃଖ ଲାଗୁଛି ହଉନି ରେ ନା ସେ ଚନ୍ଦ୍ର ପାଖକୁ ପଠାରେ ଆକୁ ଚନ୍ଦ୍ର ଔଷଧ ଦଉଛି ଏଇ ଏ ଚନ୍ଦରୁ ଇଆଡେ ଆରେ ଏଇ ଏରେ ତୁ ସାଇଟ୍ ହେ ଚନ୍ଦ୍ରକୁ ତାକୁ ଦି ଜଣ ଶରଣ ପଶେ କହ ମୁଁ ଚନ୍ଦ୍ର ଔଷଧ ଦେବି ଚନ୍ଦ୍ର ତାକୁ ଦେଲେ ହେଇଯିବ ତୁ ଆଜି ଯାଇ ମତେ କହିନୁ ମା କହିଲା ତୁ ଦି ଲୋକ ଆଗୁ ତମେ କର ମାଙ୍କ ପାଖରେ ପଡ ଔଷଧ ବୋଲେ ବାପା ତ ମାଇନା ମୁଁ ଶରଣ ବୋଲେ କଣ ନାଇଁ ମୋ ଭାଇ ନା ମା କହିଲା ମୁଁ କହିଲି ହଁ ଭଲ ମୁଁ ପଢି ଯେ ମୁଁ ଗୋଟେ ପଚାରି ସେ କହିଦେଲେ ମୁଁ ପଢି ପଚାରେ ପଚାରେ ପଛାଡୁ ଗାନ୍ଧୀ ପଚାରେ ମୁଁ କଣ ଧରିଛି ଯଦି କହିଦେଲା ବୋଲେ ମୁଁ କହିବି ମାଲୋ ସିଏ କହୁଛି ମୋ ମୁଦ କହିଲା ଏକା ଏବେ କହିବିନି ରେ ଆଳି ତୋଳୁ କହିବି ଆଳି ତୋଳୁ କହିବି ସେ ଗାଧେଇନି ରେ ବାଟରେ ପୁରୁଣା ଗାଁକୁ ଆଇଲେ ବୋଧେ ସେ କେତେ ଥର ପାଣି ପିଇଛି ପଚାରେ ବେଶୀ କଥା କଥା ଆରେ ମୋ ବ୍ୟସ୍ତ ପଡି ଏଡି ମୁଁ ପାଣି ପିଉନି ଏ ପିଇଲେ ଗାଡି ହଉଲ ମା ବଜା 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 ପଡିବ ନା ଥାଲ ଥାଲ ଏ ଧର ବେଳ ହେଲାନି ରେ ଏ ମା ହଁ ସରାଗ କିଛି ଭଲ ନାହିଁ ସରୁନି କିନ କରିଆଲୋ ତୁ କୋଉଠୁ ଆଣିଛୁ ରେ ଚାନ୍ଦପୁର ସରାଗି ରେ ହଁ ଲୋ ମା ସରାଗ ସେ ସରା ଢେପୁରା ରେ ଘିଅ ରହୁନି ସେଥିପାଇଁ ଏ ଦୋକାନରେ ସରୁନି ଆର କି ମା ଆ ତ ବଟ ସରାରେ ମୁଁ ତ ଘିଅ ପକଉଛି ମୋ ହଉନି ସେ ଯ ଭାଟି ଲଗେଇଲା ବେଳକୁ ଭଲାରେ ତୁ ପୂଜା କଲୁ ସେ ସରା ଢେପୁଆ ହେଇଯାଇଛି ସେ କଳସି ଏକା ତାର ବେପାର ହବ ସରା ତାର କିଛି ବେପାର ହବନି କୌଣସି କାମ ଦଉଛି ହଁ ହଁ କଳସି ରହିବ ସରା କିଛି କାମ ଦଉନି ନାଇଁ ଘିଅ ରହୁନି ସରାରେ ହେଲେ କଣ କରିବା ଆଉ ହବ କୁଆଡେ କିଶୋର କରିବି ପାଦୁକା ଦେବି ଛିଞ୍ଚିଲେ ସରିବ ଯା ଆଉ କେଡାକେ ପଛରେ ପୂଜା ଆଇଲ ମା ଏଲା ଆଇଲ ये पलाश फूल देखिए को सुंदर सिना ये बासरा नहीं कि आसरा नहीं एई एमिति अछि हां बासना नहीं कि आछना नहीं ये 20 25 वर्ष हेलानी बड़ पिला हेनी रे से औरी हेनी ना ए सुने गोटे काम करे ना तू एताले जानछु मु 12 की साथ नहीं पर रे ए सुने मु गोटे कथा रे कहि हां ए जो कुंवारपुर को नहीं रे कुंवारी हां सेठी जुबो डोंगरेड़े आनबो सुने मंगळवार दिन पके निया मार दो गुठरे हे जा आरो गुट तो फुटी जा हां हे जी जा हां ता मनर दुख मु कहि दिली परा मो मा सब जानछु आ मा हालो ताकू ताकू छुआ ना क तोड़े गी रखो ए तू डालो तू छू नालो तोड़े गी रखो रे मा से चिप्स पुड़ा खाई छी तू सब देखिछु हां तू डाल तू खाई छु ना ये मा एनी कोन मा से सब खाई छी तो छुआ ना क तोड़े रखा क ए ढुलिया बजारे बाका पड़ी भी गला हनी हां हां छाओ तमे कोन भूल भाल कला मा बुझाइला ମୁଁ କହିଲି କିଛି ଭୁଲ ନା आ के कला ସବୁ ଭୁଲ ତୋର ई मोर गाय ଆଉ मु कि भूल कली ସବୁଡା ଭଲ ସବୁ ପାସରେ ଯାଉଛ ସାରକୁ ଦୋଷ ଦଉଛି छाओ ହଁ अबे बेंतरे दाली छाओ ହ୍ୟାଲୋ बेंतरे दाली ହଁ बुझला ହଁ ଆଉ ଆଜି ଆଉ କହି ଟାଇମ ହେଲାନି ହଁ କାଲି କହି ଖାଲ ତମେ ଖାଲରେ ଡେପ ତମେ ସବୁ ପତ୍ର ଦେଲୁ ହଁ ବୁଝିଲୁ ହଁ। ସାହୁକାର ଘରକୁ ଯିବୁ ପଛ ହେଲେ ରହି ଦେଇଛି ସାଉ